भाई, नजरअंदाज करत करत कमाए खाय ल जाहूँ, काय करहूँ महूँ ह गा। कइसे डउका भाई, तेहा चुपे चुप, चुपे चुप बेग ला धर के तरी तरी मुसवा कस चपक चपक के बाहर के काम करे बर आवत हे, तेमन ला पेमेंटो जादा देवत हवय, पइसा जादा देवत हे, 20,000, 30,000 देवत हे। का कहिथे, पूरा बाहर के मन ला जादा पेमेंट देथे, त कायच करही, जाए लगही। जा भाई डउका, ते आराम से काम वाम करबे, फोन उन लगाबे भाई। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन। कइसे यार बत्ती, जब से नया साल मनाए हे, तब से एको झन आदमी मन दिखत नइ हे। गांव में मरे कुकुर कस एकदम सन्नाटा छा गे हे। काय बात हे बत्तीस भाई, हैं? अइसने त नइ होत रिहिस हमर गांव हे यार, एको झन नइ दिखत हे, कुकुर मरे बछरू रोवइया नइ हे, अइसे लागत काय बात होगे, काय दुख समा गे गांव में भाई, नया साल जब से लगे तब से सन्नाटा छा गे हे भाई। ए केहे डोडो भाई, नेकी अउ पूछ पूछ, बात तेहा 16 आना केहेस रे भाई डोडो, हैं बता, सही में एको झन मरे रोवइया नइ हे, एको झन नइ दिखत हे गांव मोहल्ला में, हैं कहाँ चल दे समझ नइ आते, न साले डामर तक नइ दिखत हे भाई, का घर में खुसरे खुसरे हे, ठंडा थोड़ा तको कम हो गे हवय, पता नइ हे ठंडा भी थोड़ा जादा भी हो गे, का दुख ला गोठियाबे, एको झन नइ दिखत भाई। कोनो रहितिस त पूछ लेतेस गा, न ठेला वेला तक नइ खुले, नया साल में समझ आबे नइ करत भाई, हैं? न काकरो सगाई होवत हे, न काहीं नइ होवत हे, कम से कम सगाई होतिस तेकरो साथ चल देते रे दादा, मस्त ट्रैक्टर में एंजॉय करतेन, अब मुर्गा उर्गा खींचतेन, मस्त टंगड़ी वंगड़ी मिलतिस साले ल, कम से कम लाड़ू वाड़ू प्रसाद के रूप में खातेन। कइसे भाई बत्तीस, ते चुपे चाप रहिथस यार, समझ आवत नइ हे, हैं? अउ कहाँ गे डउका टूरा तको नइ दिखत, समझ नइ आत यार, ये साले करिया तको नइ दिखत हे। अरे यार बत्तीस भाई, बता ना कुछ तो यार। अइसे लागथे ना, त कोनो ल साले ना झमाझम, झमाझम पीट रापटे रापट अइसे तक लागत। दिखबे नइ करत भाई, का दुख ला गोठियाबे साले ला। डामरो आहूं के किहिस हवय, डामर भी नइ दिखत हे। काय बात हे भाई, एक कनी के समझ नइ आत यार। डोडो भाई, तिही बता यार, सुक्खा सुक्खा मजा नइ आवत हे। पइसा कौड़ी तक सिरा गे पूरा पार्टी कराई में, दारू मुर्गा में, नया साल के पिकनिक मनाई में। तिही एको काहीं कुछ मिला यार, खर्चा पानी कर, सेव बिस्कुट ला खाबो, मस्त नड्डा वड्डा झिकबो चुर्रुस ले। अरे मोरो जगह नइ हे भाई, धरे बर धर रहे हंव, उहू चिल्हर पइसा यार, दुकान वाले ल केहे रहे हंव, जाने राजश्री ले हंव त मोला का कहिथे, चिल्हर पइसा मत देबे गा, अइसे के 20 के नोट दे हंव, पूरा सिक्का सिक्का पइसा ल दे दे भाई चिल्हर ला। अउ थैली सारा चिरा गे रिहिस हवय, धरे हंव सब्बो कोन जगह गिरिस समझ नइ आइस रे भाई रे बत्तीस, त कहाँ हे पइसा मोर जगह नइ हे, नड्डा लुहूं कहत रहे, नड्डा भी नइ ले सकंव। समझथंव, समझथंव डोडो भाई, महूं ह गा, संगवारी मन बर पइसा नइ हे। अभी भौजी कही ना, मैं नड्डा खाहूं कहिके, तब 1 रुपया के जगह मोर 10 रुपया खर्चा कर देबे गा, लेकिन संगवारी मन बर 5 पइसा नइ हे गा, जानथन गा डोडो भाई, हमू मन आजकल के। अभी राजश्री ल धरे वही थैली में देख ले, अउ पच पच खा थूकत हे एती लेती, अउ एको पइसा नइ हे कहत हवय तेल देख ले। वाह रे डोडो भाई, सब समझथन भाई। चल बे साले, कुछ भी बोलत रहिथे बत्तीस साले, नहीं तो एक कनी तो समझे कन दिमाग लगा कर रे। अब बतात हंव भल ला भल नहीं समझत हे, त मैं काय कर सकत हंव भाई बत्तीस? जब दुकान वाले हा 20 रुपया दे हंव ओला, त मोला सिक्के सिक्का 10 रुपया दे दिस। अब मोर थैली चिरा गे के बतावत हंव, पइसा सब्बो गंवा गे के, तेमा विश्वास नहीं करंव कहत ले। अब मोर डौकी कुती ला दिस, अब तोर डौकी बर तें नइ खर्चा करत होबे बे साले, नहीं तो उल्टा पुल्टा बात करथस तें साले बत्तीस। दिल में बस गे तें जोड़ीदार, हंसी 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 के। का बात हे डामर भाई, भारी खुश हस? भौजी एको चुम्मा दे दिस का तोला रतिहा में कि एको झापट चट ला लगा दिस तोला? हाँ? का केहेस बत्तीस भाई? अरे यार, तें ह मुख बात ला छीन लेथस यार। काय करबे तें, कइसे जान डरथस भाई? काय सेती ना भाई, बतावंव डामर भाई, डोडो ह ना अपन बाई के दू चप्पल मार खाए हवय, त उही बात ला मोला बतावत रिहिस रे भाई, जाने डामर, हंसत रहेंव गदगद गदगद, तइसने तेही आ गे हस, अउ गाना गावत हस जोरदार, हंसी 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 के कहिके। अबे साले बत्तीस, मैं तोला कब केहेंव बे, मोर बाई ह दू चप्पल मार दे कहिके? साले कुछ भी, कुछ भी बोलत रही तेल देख ले भाई डामर, ऐं? उल्टा सीधा बात करत रही, मैं तोला कब केहेंव बे, बता, ऐं? ये ले ले, थोड़ा से मजाक भी नहीं कर सकों संगवारी मन से। देखे भाई डामर, ऐं? डोडो भाई ह, तभे कोई भी शक नहीं करही कि बता, ऐं? तिही ह भाई डामर, उल्टा सीधा का कहिथे बोलत हे कि कहत हे, मार खाए तभे का कहिथे कहत हवय, ऐं? मैं गेस एकदम तुक्का निशाना जइसे पकड़थंव, आदमी के बोली भाखा ल परख डरथंव। कइसे डामर, सही कहत हंव कि नहीं कहत हंव, बता, ऐं? काबर बाबा जी के तोला ना अंतर्यामी पता हे बत्तीस भाई, तेकर सेती तेहा कुछ भी बोल देथस। कइसे डोडो भाई, कोई गलत कहत हंव का? कोई शक हे का मोर बात में? हैं? साले बत्तीस कुछ भी बोलत रहिथे भाई, बता, हैं? उल्टा पुल्टा बोलत रहिथे। अउ तोर बाई ह मारही तबे कुला ल डंडे डंडा धर के का कहिथे गली खोर कुती निकलथे त, ततना बेर ते नइ कहस, हैं? बता। ये दे संगवारी मन इहीच रास्ता में बीच चौक में खड़े हवय। अब कइसे मुंह लेके जांव, हैं? देखही तहू कही गा, कहाँ जात हस भाई डउका कहिके। अब ले बता, चुपचाप निकलथंव भाई, नजर अंदाज करत करत कमाए खाय ल जाहूं, काय करहूं महूं ह गा। कइसे डउका भाई, तेहा चुपे चुप, चुपे चुप बेग ला धर के तरी तरी मुसवा तक अस चपक चपक के रेंगत हस, हैं? हमन ला का कहिथे नजर अंदाज करत हस, देखत हस भाई बत्तीस, कइसे डामर, देख तो डउका ला चुपचाप रेंगत हवय। भौजी दूनों ओकर मइके जात अइसे लागत हे, भारी ससुरार जात हस भाई डउका तेहा, हैं बता। नहीं भाई डोडो, बत्तीस भाई, मोह ना कहूँ नइ जात हंव गा ससुरार उसरार भाई। का दुख ला गोठियावंव तुमन ला भाई, घर में खाए पिए बर एकदम लाचारी हो गे हे गा, का दुख ला गोठियावंव भाई। तेकरे सेती कमाए खाए बर ना सहर जात हंव भाई। काय केहेस तेहा डउका भाई? हमन ला संगी संगवारी गांव के ये चिरई चुरगुन गाय गरवा मन सब तरस जाही, हैं? तोर बिगर ए गांव सुन्ना सुन्ना लागही। उल्टा सीधा बात मत कर भाई, तोला सरकार ह 35 किलो चावल देथे ना? भाई डामर, भाई डोडो, 35 किलो चावल में का होही गा छह झन परिवार में? अउ चल तो चावल तो ठीक हे, लेकिन निरमा, साबुन, तेल, फूल, कहीं साग सब्जी त लगही गा, ओ कहाँ लाई भाई? अउ ते तो जानथस ना, पानी तको अच्छा गिर गे, गदगद ला पूरा धान पान तको ह नष्ट हो गे हे, त कहाँ पैसा आही? अउ गाँव में त कहीं काम मिलबे नइ करा भाई, सुक्खा सुक्खा हो जाथे। अब 6 महीना बर कमाए बर कहीं जाए लगही यार सहर कुती भाई। त गाँव रहि के भी तो काम कर सकथस भाई डउका, रोजगार गारंटी जा सकथस, काकरो घर खातू पाले बर जा सकथस, कुछ भी बनिहार कर सकथस, गाँव में जीवन यापन कर सकथस गा। हैं, कोई जरूरी हे घर ला छोड़ के जाना, गाँव ला छोड़ के जाना, अपन संगी मितवा ला छोड़ के जाना? हैं, पेट रोजी जिए बर जाना हे त, हैं? मैं ह कहत हंव भाई डउका, तोला कहीं नइ जाना हे। तोर लिए काम ना, हमन ह रोजगार गारंटी में ना बोल के ना 10 रुपया एक्स्ट्रा बढ़ाय ल कहिबो यार, मास्टर रोल में चढ़ाय ल कहिबो। ते काबर टेंशन लेथस? सचिव ला तो बोल देबो, नहीं ते एहे ल बोलबो जी रोजगार सहायक ला कि भाई डउका ल ना 100-150 रुपया रोजी हवय, तेला 160 रुपया डालबे कहिके बोल देबो। ते काबर चिंता करथस भाई डउका? हमन ला छोड़ के मत जा भाई, गाँव वाँव ले यार, अच्छा लागे नहीं भाई। देख भाई, संगवारी के मया में, दुख दर्द में ते मन ह कहत हव, हैं? अउ कहीं चीज बर खंग जी त बार बार मांगत थोड़े रहूं भाई, तुही मन ला अच्छा नहीं लगही यार। मांगत हे पैसा कौड़ी नइ हे कहिके, सूजी पानी लगाए लगथे, दवाई खानी खाए लगथे भाई, ते मन ह जानत हव यार, हैं? तेल कइसे करंव बता भाई डोडो, जाए लगही सहर कुती यार, तुंहर मन के बात ला मेंह रख लेतेंव, लेकिन मजबूरी होगे तेकर सेती का दुख ला गोठियावंव भाई बत्तीस डोडो। बड़ दुखदाई होगे ये काम काज हा। बहुत दुखदायक काम होगे भाई, वाजिब में गरीब के कोई सुनवइया नहीं, अइसे लागथे यार। बाहर बाहर के काम करे बर आवत हे, मन ला पेमेंटो जादा देवत हवय, पैसा जादा देवत हे, 20,000, 30,000 देवत हे, अउ इहाँ के मन ला लोकल हवय, ते मन ला, ग्रामवासी मन ला का 5,000 से 10,000, जादा जादा से 11,000, ओकर से जादा पैसा नहीं देवय भाई। इहाँ के सेठ मन ह तक का कहिथे, पूरा बाहर के मन ला जादा पेमेंट देथे, त काज करही, जाए लगही। जा भाई डउका, ते आराम से काम वाम करबे, फोन उन लगाबे भाई, बने पैसा उसा कमाबे तोर घर बर भाई। त संगवारी हो, वीडियो ह कइसे लगिस हे, वीडियो ला कमेंट करके जरूर बताओ। नए नए संगवारी मन वीडियो ल देखत हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो।